चांपा जिला के डबरा ब्लॉक के ग्राम पंचायत मड़वा के हर विकास कार्य म भारी भ्रष्टाचार के बोलबाला आघू आहे। ग्रामीण मन एकर शिकायत करत करत थक गए हे, फेर अब तक कोनो भी प्रकार के कार्रवाई नइ होना कई सवाल ला जन्म देवत हे। आप मन ला बता दन के नवापारा मड़वा म सरपंच अउ सचिव के मिलीभगत से फर्जी मस्टर रोल भरे के बड़का मामला आघू आहे। आरोप हे, कई लोगन के नाम दो-दो बार मस्टर रोल म भरे गइस। बाद म भ्रष्टाचार उजागर होए के बाद पइसा वापिस मांगे के काम सरपंच अउ सचिव कति ले करे गइस। मामला इहें जाके नइ रुकय। गांव म नाली निर्माण म भी भारी भ्रष्टाचार के मामला आघू आहे, जेकर शिकायत ग्रामीण मन कति ले करे के बाद भी अभी तक कोनो प्रकार के कार्रवाई नइ होए हे। मनरेगा म फर्जी मस्टर बना के सरपंच कति ले अपने रिश्तेदार मन के नाम जोड़वा के भुगतान करे के संग गांव के अलग-अलग तालाब के गहरीकरण म भी सरपंच अउ रोजगार सहायक कति ले भारी भ्रष्टाचार के मामला उजागर होहे। ग्रामीण मन कति ले सरपंच, सचिव अउ रोजगार सहायक के कई बार शिकायत के बाद भी कोनो प्रकार के कार्रवाई नइ होना कई सवाल ल खड़ा करत हे। इसी को नाली का रूप दिया गया है। ये दोनों तरफ है, एक तरफ भी नाली है, तो नाली की तरह दिखाई ही नहीं दे रहा है। और आप आगे देखेंगे कि आगे नवीन घर है, वहाँ तक किसी प्रकार, आप उधर सीधा आपको दिखाई दे रहा होगा, ये जाके आगे थोड़ा सा दुकान में सही प्रकार से राशन नहीं दिया जा रहा है। मिट्टी तेल ऑनलाइन में सभी के में जिनको मिलना चाहिए उनके में 2-2 लीटर दिखा रहा है, लेकिन उस व्यक्ति को 2 लीटर कभी नहीं मिल रहा है। आधा लीटर किसी महीने मिल गया तो बहुत है। और एक प्रकार का बड़ी शिकायत और है, जैसे ये बूंद कुंवर नायक है, देखेंगे ये 18 महीने लगभग इनको मृत हुए हो गया है, फिर भी इनका अभी राशन निकल रहा है। ये अभी फिलहाल लास्ट में अक्टूबर मंथ का भी निकल गया है, जबकि इनको मृत हुए 18 महीने हो चुका है और ये एकल राशन कार्डधारी हैं, फिर भी इनके नाम से राशन का उठाव होते हुए आ रहा है, जबकि ये मृत हैं। त आधा लीटर मिलथे, मिली जाथे, त नहीं त मिले नहीं। हमन माटी तेल नहीं पाथन, दे दिस त बड़े, ऑनलाइन इसने चढ़ा देथे। सभी का ऑनलाइन में 2-2 लीटर दिखा रहा है और वास्तव में किसी को नहीं मिल रहा है। और ये मृत व्यक्ति का सबसे बड़ा शिकायत है कि 18 महीने से मृत है, फिर भी इनका राशन उठाव कैसे हो रहा है एकल राशन कार्ड होने के बाद, जबकि इसका शिकायत भी किया गया था। भैया वाला मनरेगा में तो उसमें पैसा नहीं मिल पाइस। और सरपंच मन मने ज़्यादा मने चढ़ा दे हन तोर नाम में कहके ना, पैसा मांगे बर भेजे रहिस हे सरपंच ह, माने कौशल सिदार अउ कुमार सिदार पंच हे, तो मोला दोनों झन ला भेजे रहिस हे। तो मैं नहीं दे कि मोर नाम में चढ़ाए नहीं है, तो मैं कहाँ ले दिया पैसा? त मठ बौली में हम बुता करे रहेन 2 हफ्ता, त 2 हफ्ता के मास्टर रोल में आइस हे, लेकिन हमन के नाम नहीं चढ़िस हे। ओकर पैसा